पलवज पाई सबुर भरिया के भरिया ही हो मेरी आशा सिकंदन खे सजूत चवे अज दे थो वीर वया है मुझो अड़ो सुदा सावल शरा परिवार की अथई अरदास हे दाता अज राम नवमी अजेली हे मुझा दाता रछियन सालन कायत जबतड़ा घर में मुझा दाता तुझे नाल जो सत्संग क्या कराई के दातार के साईं राजा रामचंद्र भगवान अज त सारे परिवार की अथई अरदास त संतन भाइयो मुझा साईं जो बचड़ो पीतांबर के दातार वा पीतांबरी पाए और मुझा मालिक तुझे चरण में आयो मुझा साईं उनके बैकुंठ धाम बख्शीश कजा अजो के आनंद हिन सत्संग जो फल भी तुझा भगवान तुने सारे भाई पीतांबर के झोली में बख्शे विजा हे दाता झोलखनी तू भर हो जा आही शहनजादली शाह तू है मुझा दातार मुझा न्याण मुझा नाथ हिन परिवार के और न्याण मुझा भाग भला सुहागण के सुहाग बख्शे जा
मिली तुई पिघड़ा लो तुझे बचड़े तुझे नाखिने लाल तुझे दर्जे दास बचड़े नंदवजी अरदास के दाता झोलिया में जिनखे ॾिना अथई दातार तिनखे बख़्शे ॾिजा वरी जिनखे न ॾिना अथई मुंहिंजा मालिक तिनखे ॾेई सिकला बचड़े नंदवजी झोल खे बि साफ़ कजा मुंहिंजा भॻवान जेके भी तुझे अॻियां झोल झले बीठा हे मुंहिंजा भगवान हे मुंहिंजा स्वामी लीला शाह भगवान इन्हनि जे झोलीअ में इन्हनि जे मन जूं मुरादूं पूरियूं करे मुंहिंजा साईं इन्हनि खे भरे भुर के मोकिलजां छोजो ॿिया दर पई ॾेई ॾींहंनि खे मत आयुसि तुंहिंजे के दर हे दाता तोखे कसम हिननि बचड़नि जे प्यार जो इन्हनि खे अॼु ख़ाली न मोटाइजां मुंहिंजा दातार बचड़े परमानंद प्यासी अजीब अथई अरदास ओ मुंहिंजा न्याणियुनि जा नाथ हिननि सभिनी न्याणियुनि जे सदके मुंहिंजी बचड़ी मुंहिंजी दादली धीअ न्याणीअ सोना जो भाग भलो कर दातार हे मुंहिंजा साईं उन न्याणीअ जो कन्यादान मुंहिंजा मालिक मुंहिंजे हयातीअ में मुंहिंजे हथड़नि साथीअ मूंखे पंहिंजो अधिकार ॾियारिजां हिने मुंहिंजी बचड़ीअ जा भाग भला कजा दातार मुंहिंजा साईं अॼु मूंखे बि ख़बर आहे जॻह ठाराइण में 2 साल बंगले में 5 साल महल में 10 साल लॻंदा आहिनि हे मुंहिंजा दातार जीअं देर तीअं ख़ैर शायदि मुंहिंजे बचड़ीअ जे वास्ते ओ मुंहिंजा मालिक तूं त महल पियो तयारु करी हाणे जॾहिं उहो महल तयारु थिए उन्हीअ जी चाबी मूंखे ॾिजां त मां पंहिंजे न्याणीअ उन सबाछड़ी सतोरी बचड़ीअ जा उन न्याणीअ खे मुंहुं उघाड़ा करे ओ मुंहिंजा दातार मां बि कन्यादान कयां बुढ़ड़नि बुढ़ड़ियुनि जी अथई अरदास उन्हनि खे सदाई पंहिंजे हलंदी हलाइजां कॾहिं कंहिंजी मोहताजी न ॾेखारिजां हे मुंहिंजा दातार नंढड़नि नंढड़नि मासूमनि बचड़नि जी अरदास मुंहिंजा साईं उन्हनि खे विद्या जो दान बख़्शीश कजां रहजी अचे शल सभिनी जी रहजी अचे शल सभिनी जी हो बेली आहे बयांदर में घणा हाणे ॾेखे वणा या न वणा ओ मुंहिंजा
सियाल वण सभिनि जा अंगण आबाद कजो बचन जे किरत कमाई में बरकत बख्शे ॾिजो चारई बन्हा सावा हे मुंहिंजा दातार पंहिंजो नामदान पंहिंजे चरणनि जो ध्यान सभिनी खे बख़्शीश कजो किरत कमाई में बरकत आयो लाल सभई चओ झूलेलाल। सही बात है मुझे